वरितुसि उन जो सबबु इहो आहे त असां ते हिकिड़ो ॿार आहे त हिन वक़्तु असीं ग्लोबल सिविल सोसाइटी में 21st सेंचुरी में जीअं एंटर पिया थियूं त उन ग्लोबल सिविल सोसाइटी जे मार्केट में असीं सिंधी कहिड़ी नमूने सां पंहिंजो पाण जो तारीफ़ करे सघूं था त उन तारीफ़ में मुंहिंजे लाइ मुंहिंजी आॾो लतीफ़ साईं खां वधीक ॿियो को प्रोडक्ट न आहे। ऐं लतीफ़ साईं जे तख़यल ऐं फिलासफ़ी में जेको हिन वक़्तु मुरविज दुनिया में जेको इंटेलेक्चुअल्स जो तवजो आहे उहो वरी बि फिरी इंसान अचे थो। ऐं लतीफ़ साईं इंसान ऐं इंसानियत खे जंहिं नमूने सां गायो आहे उनखे असां पंहिंजी हिन मार्केट में निहायत फ़ख्र सां पेश करे सघूं था। उन में असांखे कुझु चैलेंजिस आहिनि। मिसाल जी ॻाल्हि त लतीफ़ साईं जेका फिलासफ़ी चई आहे सा सिंधी में चई आहे उनखे अंग्रेज़ीअ में असांजी यंगर जनरेशन फ्यूचर जनरेशन उन्हनि जी लैंग्वेज उन्हनि जे मेटाफोर्स में उन्हनि जी साइंटिफिक अंडरस्टैंडिंग में असांखे लतीफ़ खे पेश करिणो आहे। इहा हिकिड़ी वॾी चैलेंज आहे या नंढड़ी चैलेंज न आहे। बहरहाल उन चैलेंज जो कुदरती तरह सां हिकिड़ी मदद जेका मूंखे नज़र अचे थी उहा इहा आहे त जदीद दुनिया पंहिंजी साइंटिफिक ऐं टेक्नोलॉजिकल इम्प्रूवमेंट सां नॉलेज जंहिंखे चइबो आहे पहिरियों त नॉलेज जो गलत आहे। नॉलेज हिन वक़्तु दुनिया में नॉलेज जो उरूज आहे, इल्म जो उरूज आहे ऐं उन इल्म जे उरूज जी सहूलियत असांजी फिंगर टिप्स ते आहे। ऐं एॾी वॾी सहूलियत ऐं एॾो वॾो नॉलेज जी मौजूदगी में असांजे लतीफ़ साईं खे मार्केट में आणण जे लाइ मुंहिंजे ख़्याल में इलाही आसानी आहे। ऐं इहो आसानी वारो चैलेंज असां क़बूल कयूं ऐं उहो चैलेंज असां सुहिणे नमूने सां पेश कयूं छाकाणि त दुनिया हींअर जेका आहे सा मैकेनिकल भी थिए बल्कि दुनिया हींअर तिल्स्मात में वही आहे। ही जंहिंखे असां लफ़्ज़ टेक्निकल चऊं था या वर्चुअल चऊं था इहो तिल्स्मात आहे। उन तिल्स्मात में ऑथेंटिसिटी ऐं इनोसेंस ऐं हक़ीक़त ऐं इंसान ऐं इंसानियत इन जी सॼी दुनिया में उन ई बुख आहे ऐं उहा उन ई बुख असीं लतीफ़ सां फ़ख्र सां पेश करे सघूं था। उन ॾिस में मूं हिकिड़ो नंढड़ो दोस्तनि जे लाइ हिकिड़ो ख़ाको पेश कयो आहे त हिन वक़्तु लतीफ़ साईं खे असां घटि में घटि 2 थीसिस PhD जे लाइ असां तयारु कयूं आहिनि। हिकिड़ो आहे लतीफ़ जो इंसान ऐं इंसानियत जो लतीफ़ ऐं ॿियो आहे त आया लतीफ़ साईं वाकई रुगो सूफ़ी सेंट आहे, बुज़ुर्ग आहे, ओलिया आहे या ॿियो बि कुझु आहे। ऐं हक़ीक़त में जेकॾहिं असां गहराई सां लतीफ़ साईं जी विलाद जो टाइम जेको वेस्ट जो इनलाइटनमेंट जो पीरियड आहे त लतीफ़ साईं इनलाइटनमेंट जे चोट में पैदा थियो आहे। ऐं उन वक़्त में ईस्ट इंडिया कंपनी जूं 22 ट्रेडिंग कंपनीज़ इंडिया में हुयूं ऐं इहो थी नथो सघे त जेको कुझु वेस्ट में थियो पियो यूरोप में थियो पियो उहो ख़्यालात उहे आइडियाज़ जेके हिन से लतीफ़ साईं ताईं न पहुतल हुजनि इहो मुमकिन ई न आहे। त आया उहे जेके ख़्यालात ऐं आइडियाज़ ऐं आइडियल्स ऑफ एनलाइटनमेंट जेके यूरोप प्रैक्टिकल आंदियूं आया लतीफ़ साईं उहे ॻायूं आहिनि या न ॻायूं आहिनि ऐं बिल्कुलु ॻायूं आहिनि बल्कि उन खां वधीक ॻायूं आहिनि। उन ॾिस में मां तफ़सीली तरह सां मेमन साहब का टाइम वरितो आहे या दीप अमीना का टाइम वरितो आहे त मां पेश कंदुसि त कहिड़नि सब्जेक्ट्स में लतीफ़ साईं न रुगो उहे आइडियाज़ ॻायूं आहिनि पर उन्हनि आइडियाज़ खे जेकॾहिं असां साइंटिफिक नमूने सां उन मेटाफोर्स खे पेश करे भेटींदासीं त तव्हां असांखे हिकिड़ो ख़ुशी थींदी त लतीफ़ साईं उन्हनि खां अॻिते आहे। ऐं असांजे लाइ हिकिड़ो निहायत उत्साह वारो अपॉर्चुनिटी आहे त असां पंहिंजो प्रोडक्ट
ग्लोबल मार्केट में आहिनि। महिरबानी।